तडर नायक कारभारी ससमटल्या नागरी बांधव, माता बहिणी, आजूबाजू परिसर आहे पाहुणे मंडळी, बंजारा समाज हमारा आदरणीय कविजन गुरुवरी महाराज आता हमारा बोलेवाळा से पंडित आबेले छे। आणि ए जागे पर दुःखेरो प्रसंग केमेले छे आपण। स्वर्गवास मोहन गुलाब माळवे ये बापूनी जायन 13 दन वेगे। हनु केरे छा पामणो रो। आपण जसे पामण आये ते जू पामणो आये तो। पण वो कुडीम एक पामणो र। आपण जो आये छा नी, आपणेम एक पामणो छ लायवाळो। वो आपणेम र करन आताणी आये आपण। ऊ न र तो आपण काई आवा। करताणी पेलो मान दिने ओन स्वर्गवास। आंगडी काई लगाय? स्वर्गवास। स्वर्गवास म्हणजे शरीरेम वस्याळो श्वासोश्वास। वो शरीरेन छोड दिनो जेन 13 दन वेगे। हा। कती कती मनक्या कच मरगो जेन देव तुल्य। देव तुल्य कोनी, देह तुल्य। ए देहेन तोलेवाळो, ए देहेन लेले हिंडेवाळो, ए देहेन वगायवाळो चलोगो जेन आज ओन 13 दन वेगे। अब कोई वगायवाळो रो कोनी ओन। आपणेन वगायवाळो छ, आपणेन मळगो जू बडे भाग्यती। तो छो ताणी सुख काई भोगर छ, वो भोगला। आणि हेच विचारे पर प्रत्येक कवि उपदेश करावाळा छ। अब हमार काई बाबूराव भिया को जू, अब हम काई वयस्कार मनक्या वेगे, बुढे वेगे, हम रिटायरमेंट वेगे साब। पण एक मानेर मान करी छा, हमारो न्यानो आकरे तो काका आणूच लागे छ। मको तबियत बराबर छेनी बेटा मार। कोनी 15 मिनिट झाली तो आज गलो, म आऊं छू बा। एकलोच काऊं जाऊं, मंडळ लेन डिग्री आयो। ठीक छ, बेटी काटी छ। ए कवि दिवा थके जू सांभळ्याम आव छ। अशा प्रकारे मारे भाईयो, आपले सुंदर प्रोग्राम हुये। बापू चलोगो, दुःख तो बापूरो छ, चार बेटा, दी बेटी, हनु केमेले छ नी। बाप चलोगो म्हणजे बाप काई बुडे नी। बाप अखंड छ, बाप पृथ्वी रे ताणी छ। एक बाप चार बाप तयार करो, घरेम बाप शब्द बुड्यालो छ। एक बाप चार बाप तयार कीदो। ती याडी, याडी शब्द बुडेवाळो छेई, बापई शब्द बुडेवाळो छेई, अखंड रेवाळो छ। करताणी नियम कच, वृक्ष वाढती, फळे लागती, बीजे राहती, वृक्ष उधळून जाती, आणि अजून त्या बीजाचे कलम तयार होती। झाडे वेन आपण बदल छेनी। बी पेर जावा, पेर जावा न चले जावा। आपण बी कशो पेरे छ, येर सर्व भक्ती करणू लागच। लार, आपण का नी भक्ती का सारू करणू? भक्ती म्हणजे जवानी भक्ती करणू लागच। लार बी मेले सारू। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। हम जवानी गमा मेले छा नाचे कोदे मन रिटायरपणे करायचा भक्ती। काई साधे नी ऊ, जमे नी। तो बाप चलोगो, याडी रेगी छी, याडी नाम काई? यमुनाबाई। हनुच नी? याडी यमुना डावले बोली रे नागा, काई करू मारी हवेली रे। वाह भाई वाह। याडी यमुना डावले बोली रे नागा, काई करू मारी हवेली रे। बाई यमुना डावले बोली रे नागा। मारी हवेली रे। याडी यमुना डावले बोली रे नागा। मारी हवेली रे। राम सीतारी वेती ती जोडी। वाह भाई वाह। कुकर गो प्रभु ताडा तोडी। वाह भाई वाह। घर ठालो ना आंगणो सुनो रे नागा। गय गय मारी हवेली रे। याडी यमुना डावले बोली रे नागा। गय गय मारी हवेली रे। साजा शणगार तारे नामेरो। वाह, वाह। 13 दन वेगे बानो उतारो। वाह भाई वाह। हाटेरी कोरी दिखाए रे गा। गय गय मारी हवेली रे। याडी यमुना डावले बोली रे गा। गय गय मारी हवेली रे। ए साजा शणगार तारे नामेरो। भाई रे। 13 दन वेगे बानो उतारो। वाह भाई वाह। हाटेरी कोरी दिखाई रे गा। गय गय मारी हवेली रे। याडी यमुना डावले बोली रे गा। गय गय मारी हवेली रे। ओ हो, याडी पर शणगार मालकेरो छोडो तो। मालकेर शणगार मेरे बाई पर। शणगार उतरगो जेन आज, मालक चलोगो, शणगार उतरगो जेन आज 13 दन वेगे, 13 दन। याडीर गत अस वेगी, एक नानी रच लांबी सोडी। भाई वाह। बना पाणी ती साव साव गाडी। वाह भाई वाह। वो सोरी गाथा खेळे। मारी हवेली रे। कोना डाळे बोले रे गा। मारी हवेली रे। एक नांदी रच लांबी चोडी। भाई रे। बना पाणी दिसावच गाडी। वा भाई वा। वो सोरी गाथा खेळे रे। मारी हवेली रे। भाई मना डाळे बोले रे गा। मारी हवेली रे। श्याम ढोके, रेवाळ गोरेगाव, ये समज 21 रुपया सप्रेम धन्यवाद। आणि ज्ञानेश्वर महाराज, रेवाळ गोरेगाव, ए बापूरे बेटा सामुती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। एकनाथ कडे रेवाळ मानोरा, ए भक्त सामुती 100 रुपया बहुमान देवा, धन्यवाद। और हार्दिक अभिनंदन कार्यक्रम करके शुरुआत। प्यारे भाइयो, चार भाई दी भेन, हनु छेनी? पण आज तारी बेटी दी टाळो कागो जी। कुटाळो कागो मारो नायक बापू। अरे भाई। त्रिकोणी मेहनत। अब साडी री आशात। अरे भाई। कुण बलाय तारे मारवाडे मत। दोई बेटी रो जीवड़ा झुर जाय रे। अरे बेटी दिया, ए टाळो कागो दिया, ए कुटाळो कागो रे मारो नायक रे बाबू। ए रे रे बाना, ए कालो रे आजा। ए कुणा होडोला ए तारे मारवाडे मा। तारी बेटी रो जीवड़ा झुरे। रे रा। सना तेवारे अनत। आवो। कुणा किया वीरे अनत। आहा। पामणी बलाला तारी दोई भेनेनत। अरे भाई। केवाळो बाप छेनी घरे माय रे। रे बेटी दिया। ए कागो दिया। ए कुटाळो कागो रे मारो नायक रे बाबू। आहा। ए रे बाना। ए कालो रे आशा। अरे वा। ए कुणा होडोला ए तारे मारवाडे मा। दोई बेटी रो जीवड़ा झुरे। रे रा। ओह। सन तेवारेन बाप रोतो तो केतो, बेटा जाओ रे, मार बेटीन बला लाओ। मार रंग दिकोळो खान चली जाय, बोलन चली जाय, खबर बात लेन चली जाय। आज वो बाप केवाळो छेनी, बाप केवाळो। छेनी। बाप घरे में केवाळो छेनी, केवाळो। छेनी। तो प्यारे भाइयो, बेटी पर प्रेम करणो। मैं कशा टाइम हजनो छूं। भावाचे लग्न बहिणीशी लावावे, चरण वंदावे बायकाचे। जो भेनेती बाई टाळो खातो विये, वो कशा टाइम बतायचो और दशा काई वच, दशा काई? विधाव। भेनेती कनाई टाळो न खायची भाई। याडी बाप चले गे, भोजाई जकोण याडी बनन नणदेर सारला करायची आहे, अन भाई बापेर पाठवा जायची आहे, अन भेनेन आनंद द्यायची आहे। वेगी भक्ती, वेगी। भगती। ये बात केन हमारे कवि तो काय छे, ऊपर दूसरो काई केवाळा छे। आछी बात केवाळा छे। अब मन काई बुडे मन काई सद कोनी, आप कोई तरीके चलो जाऊं, वादी बात करता छे। तो काई छेनी। ए सारू प्यारे भाइयो, ई जीवन बड़े भाग्यती मळो छे। दुर्लभो मनुष्य देहो, दुर्लभो सत समागम, दुर्लभो तत्वज्ञान, दुर्लभ पुरुषार्थम। दुर्भाग्यती मळो जीवन छे। एन वाया कोनी घाला, दया करा, प्रेम करा, लाड करा। आज ये बात पुन्हा मळेनी। चली गया बापू, मळेनी। वो बापूर नाम र मोहन, वो कुडीर नाम र मोहन माळवे। हनु छेनी? मोहन गुलाब माळवे। कुडीर नाम र। पण ओम रेवाळेरो नाम वेगळो र। ओर नाम र सोह। जात पंचभूत, मुक्काम पोस्ट निरंजनपूर, तालुका सिकंदराबाद, जिल्हा अलखपूर, प्रांत मानव देह, देश ब्रह्म, ब्रह्मदेशेती आई मूर्ती रो, ओर माई रेवाळो, ओ माई रेवाळो, ब्रह्मदेशेर रो। पामणो रो, पामणो, पामणो थोड़से दिन सारा आयो तो, पण वगायोच कळीची आयो तो, वगायो, 95 वर्ष वगायो। कतरा साल? 95 साल, वो पामणेन वगायो। वो पामणेन वगाणो के पामण घणो दन रेनी वे ना। आपणे घरे में जर एक पामणो आयो नवीन, पामणे जर परदेशी व्यवसाय कीदे, मर घरे में लोग लाड बोले, तो पामणो 8 दिन सोनो 15 दिन रह जावच। अन जर का मार घरे में किटकिट शुरू वेगो, पामणो तमार घरे लात मारते निकळ जावच। ओसे घरे में ई घर छे एक 3.5 हातेरो, पामणो लात मारन निकळ जावच, बकम लोग सुरे लात मारन चलो गो छु। ओर सारू पामणो आयो छे, जतन करा, जतन। अरे रो। ई जीवड़ा भारी लाडे कोरेरो। घरच्या भाडेरो ई जीवड़ा। तेन मागो लाडे कोरेरो, घरच्या भाडेरो। लाडे कोरेरो, घरच्या भाडेरो। कोनी आछो जीवडा सेन माळगो लाडे खोडेरो। ए लाडे खोडेरो। तम देवेन से दिने छो वचन, याडीरे पेटेम। देव तोन कोनी बोलू रात दन, पण बार काढ मन। माई हात जोडो। उंदो पाडो। जना हुकुम दिनो बार काढेरो। अतरा सभा मळो काय रे बारी कट्टे निवडो सरी। हा। ओहो, देवेन हात जोडो नाही छा, प्रार्थना कीदे भगवान, ये बंदीखाने बार काढ, म तारो श्लोक सुणी नाम लियूं, अच्छे प्रकारे तन वगान लियूं, मार माई जो पामणो आय छे, वो पामणेन अच्छे प्रकारे देखाडियूं, हनु आपणा घरे देवेन वचन दे मेले छा, वचन दे मे। पण कसावर गती। हा। बात बात चली गिरे दन रात कनासी मारो छो वात। वा भाई वा। रे दचित ऐश्वर करला हित नी तो बर्बाद। आहा हा। आयरो। आहा। चले जायरो। वा भाई वा। ए उद्धार कर दार पीढीरो। बात चालू बात के बेस गेलो। अनिताबाई ज्ञानेश्वर माळवे, ए बापूरे बोडी सामुती 51 रुपया, हरिकिशन राठोड नायक, ए सामुती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू विषय सुरुवात। बापू के, ये शरीर कलागो, काई विचार करके मालूम तमने ध्यान छे? बापू काई के ध्यान तमने छे? ये शरीर काई विचार मन करो। चरित्र, चरित्र, चरित्र ऊंचो बडा, चारित्र कसं म्हणू? चारित्र ऊंचो बडा। समजगो? चरित्र म्हणजे वजाळेम छ, मरण गुप्तीम छ, मरण गुप्तीम छ, दोई खांदेवर दी बेटे छो, चित्र आणि गुप्त। चित्र म्हणजे जीवनेरो चरित्र। हा, चरित्र का बनाय छो, वाई मत घालो। आज हमार 70, 71 वर्ष वलिंग वेगी, तामेन वाई कोनी गमाय। अबे लोगोर नाम रंगाज मेले छा ना, अबे लोगोर रंगाज मेले छा। अन हमार कवि भी, हमार गायक भी, सेवादास महाराज भक्त से गाजरे बिचारे, एन जतन करेवाळा छे, पण जतन करो, आछे प्रकारे जतन करो, एन दोष न लाग, दोष न लाग। नकर वाई वेगो, लारेरी पीढीन खागो, बोलेती टकरागो। नेकीती वागो, गाय तारी धर्मेन जागो, अंग भारी मोठो जागो। आयरो, मर जायरो, लार उद्धार कर जाओ पीढीरो। वाई वेगो, नी तो लारेरी पीढीन खागो न बोलेती टकरागो। वाह भाई वाह। नेकीती वागो। आहा। काई तरी धर्मेन जागो, अंग भारी मोठो जागो। वाह भाई वाह। नामेरो। आहा। एन भक्तीरो। वाह भाई वाह। ए आसरो लगा लवाड़ेरो। आसरो। आसरो करन चले जावा। अखंड तमारो नाम अमर रे जावो। मरे जा, मरावे परी कीर्ति रूपी उरावे। और सर जीवन मळो परे भाइयो। आज हमारो ज्ञानेश्वर चार भाईरो भैया। आज देखो नी सारी समाज जरा कवि चार राज, चार जिल्हार कवि आवगे। एनकच प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमा जगाचा विसावा। आज ये जागेप जो कवि आये छे, ये सोपा कवि छेनी। ये कवि सोपा छेनी। हम तो कमे मुतर रे छा, पण हमार कवि तो हमार आंग चले गए बापू। 15-16 चले गए छे। हमने बुढे कसं ने चार पाच 10, चार पाच, वो तो सात आठ 10 15 10 होऊन ना। नवीन से कसं थोडं बारीक कुद कसो। कुदळ्यान जास्त जर हम कान थंडगार बळजन कम छ। हवा, जे थंडे कवि जन कम छ, जे कुदकात करते जे जास्त छ। हानू चालू गो बाबा। चलो बाप, छे ठीक छे, पण आचो चलाव, नगरा सेवाभायारो आचो वजाव। तमार किंमत र, सेवाभायार किंमत र, आजी पुन्हा मळेन रे, पुन्हा। मळेनी। काई तारे मने म बाबालाल। आहा। राजराव गोतो गोरू महाराज। वाह भाई वाह। तारे मारे माथे गुरु महाराज। ए काय छ तारे माने सेवा। ए काय छ तारे माने गुरु महाराज। किशोर महेंद्रे। दुसरे नंबर। हा, जमाई। तिसरे नंबर जमाई। दुसरे नंबर जमाई। और तरी 51 रुपया बहुमान देमान, धन्यवाद। आंकी चलीगी न कानी चलीगी, पामण साबे एक चारे छे। हेलो। अरे नी बेटा, वो सेज जावाळ छे। हमार तो अब गोड़ेती कड़ बी चलीगी, न हात बी चलीगे, न पग बी चलीगे, न आंकी चलीगी, न कानी बी चलीगी, पामण छो। जावा छे एक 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 ले जाव सुरू काढे नी। दिनो तम थोडसं बघाय सारू। आछो बघाय तो ठीक छे, निकळ जाव, निकळ। ए चालू छे प्रिया, विमल रामनारायण तुनगर भंडारी, ए पोती सामुती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू छे सुरुवात। काई छ तारे माने मा सेवालाल। गुरु महाराज। ए काई छ तारे माने मा बाबालाल। गुरु महाराज। असो कसो राज तारो समाज किम जारो धर्मेन मारो। भाई वाह। स्वतः मनेर राजा चला रे बाबालाल। गुरु महाराज। ए काई छ तारे माने मा सेवालाल। गुरु महाराज। मर्यादेरो भान छेनी, नखरान वान छेनी, जेर जकोण मन मानी। भाई वाह। गणे डोड साणे पैदा वेगे सेवालाल। गुरु महाराज। ए काई छ तारे माने मा बाबालाल। गुरु महाराज। अहंकारी भाषा वेगी, लीलता गचा दिखागी, तमगुणी पैदा वेगी। भाई वाह। तारे अर्थेरो अनर्थ वेरो सेवालाल। गुरु महाराज। ए काई छ तारे माने मा सेवालाल। गुरु महाराज। ओहो, अहंकारी भाषा वेगी, लीलता गचा दिखागी, तमगुणी पैदा वेगी, तारे अर्थेरो अनर्थ वेतो जारो सेवालाल, रजलो कोतो गुरुम, रजलो कोतो। गुरुम। हमार गुरुम रज कु आय? रज आयवाळ रे ढेर। पण हम काई कीदे, सुशिक्षित लोक बाईन साडी पेरा दिनी। घाघरो कासडी कम करनांगे, साडी पेरा दिनी, हम साहेब ड्रेस पर लिदे। जना पछ वंजारी के दिनी, तुम्ही रामभाऊ आहे का लागो, तुमची बाई न आमची बाई सारखी दिसते का लागो। आदो खुश लगे। जातेर वळख सणगारे पावस। जातेर वळख सणगारे पावस, जेर जेर जातेर वळखे सारू जेर जेर सणगार चावच कना, जना समय आवच जना। जना तमार समाज जम जना, सण त्योहार, वाया दातरा, कती समाज मेळा हो जना, धोती, झिगला, टोपी, फटका, डेरिंग तरी इचारा, सणगार, सणगार। तेजेज पड जना, धोती, नेरू, शेला, टाईट री छे। नी मात हानू छे। हानू छे नी? सणगार, सणगार, ये मर्यादी बेटी छे नी। जना समय आव जना आटी, चोटला, टोपली, घोगरा, घरे में हाते में चुडी, बंगडी लेन, जसं काई लक्ष्मी धर्मणी आडी चिलारी भी है, सामकी आडी चिलारी भी है। तो तमार राज कसं खोसायवाळ रे, तमार हिस्सो कसं खोसायवाळ रे। ऐसे ऐसे आपणे देखायन लगी, वो बाई, मराठा बाई, ये बाई, काई फरक कोनी पडो। जना सरळ के दिने, तुमची बाई न आमची बाई सारखी दिसते, तुम्ही न आम्ही सारखे दिसतो, म्हणून आपण तुम्ही भाऊ आहे का लागो, तुम्ही न आम्ही भाऊ। अदो खोसा, नाके खोसा। नाके। ओर सारू अब तरी बदलाव रे, बदलाव। बदलाव, बानो बदलाव। तमी बदलाव महाराज। भजने बोलावणं धोती भलाई कास्ता निकळ जाव। अब सीडी साडी धोती मळरी छ। हा, म्हणे, तयारी, तयारी करली महाराज आप। हम तयारी करबे जाव। सुरुवात करण्याचा पुढे वारा आखरी। हा, चाव छ एक एक समाज चाव। ऐसा रुपया रे भाईयो, समाज जे भूषण छ, तो सणगार, सणगारे पडो गाव छ। मुसलमान मक्का मदीने जाव छ, तो बाई पर गुरपा माथे टोपी जातेर वळख बताव छ। शीख पंजाबेन जाव छ, तो जातेर वळख बताव छ। हमार गोरमाटी पोरान आव छ, तो कुणसो ड्रेस पेरन चले आव छ? बामण कोनी कडरो, न मारवाडी कडरो, न कोमटी कडरो, न वाणी कडरो, सेम भेळ भाळी रो, भेळ भाळ। जातेर वळख सणगार। सणगार बिना वळख आवाळ छेनी। कतानी साहेबान प्रार्थना करू छू। नकटरो राजो को सत्य कंगाल को बेईमानी टंको वाजे लागो। जमी खोतरेर पाळी लागो। ए काई छ तारे माने मा बाबालाल। ए नकटरो राजो को सत्य कंगाल को बेईमानी टंको वाजे लागो। भाई वाह। जमी खोतरेर पाळी आय लागला सेवालाल। ए काई छ तारे माने मा बाबालाल। धर्मेर पालन कर, हम धाटी हिंडा केरी लार दुसरेरी गुलामी कर। हा, भाई वा। कते ताणी कवी जाता और सेवालाल। अन काय जाता रे महादेवा सेवालाल। हो, हो, समाज जे जे धर्मेर पालन कर, हम धाटे हिंडा केरी लार दुसरेरी गुलामी कर। केरी झोऱ्या वाटण सुरू। हानू कोनी को हमार साहेब है। जिता भाई हानू कोनी को, नाईक साहेब हानू कोनी को, नाईक साहेब को मारो समाज कारखानदार बणी जाय। साहेब को मारो समाज सुरवीर रही जाय। जिता भाई को मारो समाज सुरवीर रही जाय। पण सुरवीर सणगारच कोनी काढे, वताना फेक दिन दुसरोच बनो पेली। देखा देख लिया जो घटेगा बड़े। टाइमेर बंधन छे, बोलायला बरेचसे कवी आवेगे छे, सेन टाइम मळी छे। अब हमारे तो जतरा बोलो अतरा कमी पड़े आपणेन, पण वो वेळ छेनी, वो टाइम बी छेनी, आणि वो हमारा मा दम बी छेनी। आता बोलता आताच कार्यक्रम समाप्त करू। जय हिंद, जय सेवाभाया, जय नाईक साहेब।